हिमी आपण गुरु रे अनसिंह बाबान एक स्थान अर्थामा ते तेरा आदर्श समजलेवू। आज न्या जामरिया गांव मा एक तीन स्थान थापना छे। ती तेरा आदर्श आपणो आज एक सेवा करने मुख जोड़ रियो, ती आपणो सेवा मा रहना पड़से महाराज। ती भाई असो समझ लो आज जामरिया गांव मा समझ लो कैलाश बाबू छे, आत्माराम महाराज छे, न्या सारी तारीख आप्या छे, तो आपणो गुरु बाबू आपणो काजे कहो तो गुरु भाई कि आपणो एक काशी जाणेन, काशी मथुरा जाणेन एक गुरुदेव समय आपलो तो, ते आखा गुरु भाई काजे कहो तो कि आपणो काशी जाणो छे, ते आपणो आखा गुरु भाई आवजो। ते आपण गुरु बाबा ना आदेश छे, आखा आपण गुरु भाई, आज आपणे ना जामणिया गाम मा कार्यक्रम छे आपणो, तसा समझ लो छे गुरु भाई आया। ती काशी जाणे ती समझ लेवू आपण भाई झोला मा छिंदरा घाल्या। ती करीन अतेन आपणा गुरु भाई आया, गुरु बाबान घर गया। ती गुरु बाबू कही कि भाई आखा आवतरो। ती गुरु बाबू कही दीधो कि ते गुरु बाबा दर्शन करिया, अतेन समझ लो आपणा आपणा स्थान पर बैठ्या। बैठने के बाद मा गुरुदेव कही कि इंगा सबका ते पाणी पिलाई दो। भाई आखा कुदू पाणी पाया। भाई एक सेवा करिया। अतेन समझ लो तिंगा ते कोई खाने पीने कोई व्यवस्था बणावी, प्रसाद बणायो। गुरु बाबान घर प्रसाद बणी छे, प्रसाद खाधा। अतेन समझ लेवो। भाई तिंद्री गुरु बाबान विषय चाली, आपणो सोंदारे उठी नाखा, आपणो काशी जाणो छे। ते हो गुरु बाबा, आमू भी आवणे छे। पोलू कोई मैं भी आवीश, पोलू कोई मैं भी आवीश। ठीक छे, आखा तो आवसु, पण आखा ऊंचा हाथ करो कि कुण कुण छे मिस काजे भी मालूम पड़े से समझ लो गुरु बाबू तिंगा जे कह्यो। ती समझ लो आखा हाथ ऊंचा करिया। हाथ ऊंचा करिया ती गुरु बाबू ती गिनती लगा ले तो। ठीक छे बेटा, हमी बैठ जाओ। आखा बज्या। बैठने की बाद मा अतेन गुरु बाबू तिंद्री विषय करियो कि आपणो सोनारे आपणो जाणो छे काशी। हो गुरु बाबा, आम आवसु। ती समझ लो आपणो आज न्या सोनारे 6 बजे कथा आपणो 8 बजे, 9 बजे बीच मा चालनो छे। हो गुरुदेव। ती सारी कोई नेता लोग भी हता ने कोई आपणा सी पंथा बेन आखा जे गुरु भाई हता, जे समझ लो, ठीक छे, जासो आपणो। अतेन समझ लो गुरु बाबा विषय निकली, चु गुरुदेव कही, एक गरीब हतो बापड़ो, चो एक धड़े बैठी हतो, चो भी उगाई रियो, तेरे जो कोई साधन नी है, खाणे ने साधन नी है कि पीणे ने साधन नी है, भाई चो गरीब माणस हतो, चो धड़े बैठी रियो, ते मोटा मोटा सगास बस्या। अतेन समझ लो गुरुदेव कही कि बेटा आपणो संदारे जाणो छे, पण मेस काजे एक विषय तुम काजे देखाड़नो छे। हाँ गुरुदेव देखाड़ दे। ते तुम काजे गुरुदेव देखाई दियो कि सोनारे मेस काजे कुष्ठ रोग हाथ लागसे। असो समझ लो गुरुदेव देखाड़ दे दूं। ती समझ लो वो, काई रे गुरुदेव तो आपण काजे बुलाई ने असो तो हाथ देखाड़ दे दूं। इमे काई करनो? मैं ते नी आवतो। भाई तू छेटो जाइजो। तीसरो समझ लो वो, मैं भी नी आवो। गुरु बाबू काई भी कोई दे, चलो मैं नी आवो करीन सब दूर रही जियो। अतेन समझ लो आखा बदली गया। तीनन गुरु जागा पर कथा सोंदारे, भाई आपण झोला खुटले खुटले लागाडला होता, जे झोला चुटले था, और आपण आपण झोलो काख मा घालीन चाल देता। गुरुदेव दिना देखतो रही रियो। एक समझ लो, गरीब होतो, तेरो नाम दीपक होतो, चू समझ लो बठ रियो। दीपक बेटा आखा जाती रिया, और तू भी जात रो, तारो भी काई काम छे न्या? नी, नी गुरुदेव, मैं तो तार पोटी आवीश। भाई आवीश कोई ते गुरुदेव मैं घर तक जाया वो। चू घर दौड़ीन गयो। चू घर जाइन काई कही कि तेरा दुई परिवार था, एक पूरी ने पुराई थी। ते मैं गुरुदेव पुठी जाम आखा जाती रिया, ते मी गुरुदेव का कुदू, गुरुदेव पुठी कुदू है नी, ते मैं से गुरु पुठी जाणो पड़से। मैं तो गुरु बाबा जो हो कही दे दूं। ती काई करसो, खाणे साधन ते है नी। भाई चू सांगो तो दौड़ीन गयो, साथे वांचो तो तेरे घर जाइन काई थोड़ो घणी व्यवस्था लाइयो। तीन बाई काजे आप दे दो। आपणे के बाद मा, ती तू जा, तू जा। चू समझ लो, चागो तो दौड़ी गुरुदेव चाहती रियो, गुरुदेव दर्शन करियो। दर्शन करने के बाद मा भाई गुरुदेव कहे कि दीपक, आपणो छिंदरा झोलो भर ले। ती समझ लो तू झोलो भरी छिंदरा। भाई कौशी भरी पाणी लीले दो। अने झोलो काख मा घाले दो, समझ लो, तेरा गुरु का जे समाई के ऊपर दूध चोरो का हाथ लाग जियो। इमी काई करनो, कुदू तो है नी। चू दीपक समझ लो तिना गुरुदेव काजे काख मा झोलो घाले दो, तिना काजे समझ लो, तिने स्थान पर तो खांदा पर मेकले दो। अने हाथों मा कोयसी लीले दो, चाल दे दो। भाई आखो दहाड़ो चालनो, जहाँ दहाड़ो बुडे सारी रोई जाणो। ते समझ लो वो कौशी भरीन तो पाणी, भाई कौशी भरीन पाणी ने समझ लो वो आखो दहाड़ो जाणो। सोंदारे वेगो उठणो, तिना गुरुदेव काजे चू चो पाणी लागाड़ी उंगवाई देणो, चू भी उंगवाई लेणो, चो पाणी तो सो। भाई करता करता समझ लो चू नौ दहाड़ा होई गयो, तीसरे दहाड़े समझ लो काशी पूग गयो। ती तेरे पर तिना गुरु पर जीव जंतु पड़ गयो। भाई ढोरन तो सब गंदाई, कोई माणसे देख्या छे कोई, भाई जो मरलो मुर्दो लीन जाई, ना से गंदाई तो नी से काई, समझ लो वो दिसरा माणसों देखणे वाला नशो कहणो पड़ रियो। पण चू जाई रियो, आखो दाड़ो जाणो, दाड़ो बुडे सारी रुक जाणो। और तेना से तेरा हाथ भी ढापणो, पाय भी ढापणो, गुरु सेवा करनो, एक सेवा करनो मुख जोड़ी तू सेवा करतो जाई रियो। और समझ लो तिना कौशी भरी पाणी, तिना गुरु काजे उंगवाई देणो और चू भी उंगवाई लेणो और सो पाणी तसोत। और तेन समझ लो करता करता नौ दहाड़ा आई जा, 10वां दहाड़े समझ लो काशी पूग गयो। और तेन भाई इनको तीसनुपुरी छे, पल साइड शिवपुरी छे, ते आपणो शिवपुरी मा जाणो छे। ते नंद पार करनो छे। वो मारो गुरुदेव तो मेसे कहलो छे, मेसे देखाड़लो छे, ते मेसे काजे जाणो पड़से। ते तार सारी कोई बड़ा बड़ा, कोई साधु लोग हता, कोई महात्मा हता, कोई भाई कोई जोपी तोपी हता, कोई 12-12 साल जप तप करता हता, कोई चाल सारी बड़ा बड़ा कोई साधु लोग हता, कोई जटाधारी भी हता। ती चाल सारी नंदड़ी जाती रही। नंदड़ जाइन हिमी काई करनो, न्या ते गंजबर पाणी छे। पण मेस काजे गुरुदेव ते कहलो छे, ती समझ लेवु, तिनी नंदी मा गुरु नाम लीन नंदी पाई मेक दे दू। ती भाई तेरू पाई मांड मांडे डूब जियो। अगुस गई ती कमर कमर पाणी आई जियो। अगुस गई ती छाते छाते पाणी आवे। अगुस गई ती समझ मुये बसतो पाणी आई जियो। भाई डूबणे समय आई गई। भाई तू गुरु नाम ली लेदू अने अगु पाई डाल देदू। ती भाई तू डूब जियो। जसो डूबी तसो भाई जसो सुई तसो जो समझ लो पाणी पर तीरजियो। भाई पाणी पर चालीन जाई। ता सारी कोई महात्मा देखणे दौड़ीन आवे। कोई संतो लोग भी आवे, कोई महात्मा भी आवे, कोई धोपी भी आवे, कोई तोपी भी आवे, कोई जटाधारी भी आवे। आखा सांसारी काशी नगरी जे सांसारी गैला ता ततरा पूरा दौड़ीन देखणे आवे और जो पाणी पर चालीन जाई। ती आपणा गुरु बाबान अतरी शक्ति छे कि कोई शक्ति कमी नी है, पण करने वाळो जुवे। ते आपणो गुरु बाबू भी असलो कोई वस्तु आपणो काते कहलो छे। ते तसो महाराज आपणो भी जतरा बणो ततरा कोशिश लगाड़ीन, तेरे पर मन दिल लगाड़ीन, आपणो गुरु जागा पर रहजो और तसा रहीन चालजो भी। ती समझ लेवो, जो गुरुदेव, जो दीपक पाणी पर तीरीन जाई, ता सारी कोई देखण आवे, बलधर जाती रे। बलधर जाइन गुरु काते उतार देदो। उतारीन समझ लेवो, धड़ियाली जान बसाड़ देदो, 5 पुस पाणी ऊपर नाख देदो। तीना गुरु काते उंगवाई देदो, ती गुरु तो हतो तसुत पोछो होई जियो। तीना दीपक काते कही कि बेटा, तू मारो असलो भक्त छे, करीन तेरो तना आशीर्वाद आप देदी। ओते गुरुदेव भी उंगुई लेदु ने, दीपक भी उंगुई लेदु ने, ओतेन एक आरती बना लेदी, आरती बनावीन, लोटा मा पाणी लीन, गुरुदेव आगे ने, समझ दीपक पछे आगे पीछे गया। काशी नगरी मा समझ लो जाइन दर्शन करी, दर्शन करी पछा आया। पछा आवणे के बाद मा भाई आपणो देमी दीपक, मैं न्या बठो अने तू प्रसाद कर दे करीन तीना काजे प्रसाद करने मुकेली ती। भाई जलबी लाइयो, ते एक कंडो समझ लो वो गुवन जलबी और एक कंडो सकरन जलबी। ते गुरुन घटे ते गुवन जलबी जड़े, चेलान घटे ते सकरन जलबी जड़े। तसो गुरुदेव तिना जे प्रसाद कर देजी और इना जे खंडी चूड़ी करे करीन कहियो। ती काशीन जो संतो महात्मा हता, कोई भाई कोई तीर्थ यात्रा मा हता, कोई दुकान मा हता, तसा काजे प्रसाद करने गई ती, आखा काजे प्रसाद पूरी हो गई, पण ती प्रसाद कभी सरी नी। अतेन दीपक काजे कही कि दीपक बेटा, प्रसाद पूरी कर देदी। हाँ गुरुदेव, आखा पूरा आई गया। इमे आपणे दुई जणा वाच्या। ते दीपक काजे समझ लेवो, सकरन जलबीन कोंडो आप देदो गुरुदेव, गुवन जलबी खाई लेदो। अतेन समझ लेवो, प्रसाद करीन अतेन आतिया। आवणे के बाद मा ओते गुरुदेव तो कुटिया पर आया, कुटिया को पर आवीन दीपक काजे कही कि दीपक बेटा, तू इना झाड़ा मा पाणी भर दे। तो दीपक पाणी भरनो। दीपक काजे कही कि दीपक बेटा, तू छिंदरा धोई दे। तो छिंदरा घोड़ा धोई भावतो रहणो। अने समझ लेवो जो छिंदरा धोणो, काई रांधणो, ते प्रसाद बनावणो। भाई, तीना दीपक ते घरू जाणे, घरू चुन फमावे। ती मारे घर भी आवे ती, तीना जागा पर बंगलू देखाई। ती मारा घरून माणसे कां गया से, मारा घर जागे ते बंगलू देखाई। कां गया से? कोण चु घरो बेगी भावे? अने समझ लो चु गुरुदेव तिना ते काम देखाड़े। अतेन कही, भाई तिना ते झाड़ी भी पाणी भराई, छिंदरा भी धोड़ाई, खाणो भी बनाई, तेरी स्थान हाथे दे दे, ओतेन चु गयो, घर दौड़ीन गयो। ती तेरा घरून तिरा जागा पर काई बंगलो बन रो एलो ने समझ लो ता सारी ते परिवार सुतरायला। ओतेन देखिन पोछायो कि गुरुदेव, भाई मारा जागा पर तो काई बंगलो बन रो, मारा परिवार तो घरू थे, तारो काई करनो बा? ते कुण बांधे जो से खुद ही बांधे आई, तू जा असे। ती पछू गयो, ती तेना परिवार का देख लो गई, ते असलो आपणो गुरुन जो आशीर्वाद छे, तसो आपणो काजे भी रहीन, तिना जागा पर रहीन, गुरु नाम लीन चालना पड़से महाराज। अतरा कोई न्यासारी खुद भी, न्यासारी कोई भूलने आसे, ते खुद कोसे कि महाराज का जादू तो करी, महाराज ते लीज बाजी को औषधि। अतरा कोई इनमें कोई दुई शब्द बोलने में कोई भूले जाई ती गुरु भाई नी गुरु बहन शाहीन, गुरु बाबा हीन, मेरे से माफ करजो। और आखा काजे जय सेवानाम।